I just wanted to take this opportunity to welcome the panel. I think this is perhaps the most important panel that we have at the ThinkFest, because this not only affects the judiciary, but it affects all our lives in a very deep manner. So thank you all for coming, and a big thank you to all the panelists. Now I will now hand it over to Noorzadeh Raja, who was previously head of policy at Justice Project Pakistan, and now she's the head of policy at the Center for Fundamental Rights. And she will be the moderator for the panel and introduce the rest of the panelists. Thank you so much for coming. Thank you so much, Yaqub. It's a pleasure and a privilege to be in conversation with this incredibly esteemed panel today. We're going to be unpacking a constitutional amendment that I think has fundamentally altered Pakistan's constitutional and legal landscape, and has been salient in the discourse on fundamental rights in the past few months, together, of course, with the 26th Amendment, which was passed in October of 2024. So starting off now with our panel, we are first incredibly privileged to have Mr. Irfan Qadir on the panel today. Mr. Qadir is currently serving as Chief Legal Consultant to the President of Pakistan. He previously served as Attorney General for Pakistan from April 2012 to June 2013, and also served as Special Assistant to the Prime Minister on Accountability and Interior. Thank you, Mr. Qadir. Secondly, we have Ms. Rima Umar, who is a lawyer and legal advisor for the International Commission of Jurists. Next, we have Mr. Abdul Moiz Jafri, who is a lawyer and political commentator based out of Karachi. Mr. Asad Rahim Khan is an advocate of the Supreme Court of Pakistan and a partner at Ashtar Ali and Rahim LLP. Next, we have Mr. Faisal Naqvi, who is an advocate of the Supreme Court of Pakistan and a partner at Bhandari, Naqvi and Riaz. And finally, we have Mr. Salman Akram Raja, who is an advocate. Not that he needs an introduction, but he's an advocate of the Supreme Court of Pakistan and Secretary General of the Pakistan Tehreek-e-Insaf. Thank you for joining us today. We're incredibly glad to have all of you here. So just to give a very brief introduction to the topic and the state of the Constitution, which we're going to be talking about today, the 27th Amendment to the Constitution of Pakistan was passed in November 2025 by Parliament. It has been termed by international bodies, including the International Commission of Jurists, as a brazen assault on the independence of the judiciary and the rule of law. And the United Nations High Commissioner for Human Rights has stated that the amendment seriously undermines judicial independence and raises grave concerns about military accountability in Pakistan. So today we're going to be unpacking different strands, the social, legal, and political, and I think we're incredibly privileged to have on this panel not just legal experts, but also people who represent very different political positionalities who are going to be able to talk about the text of the amendment, the context, and also future implications that the amendment has for the rights discourse in Pakistan. So I want to start off with my first question, and I want to pose this to you, Asad. 27वीं तरमीम के तहत जो वफाकी आईनी अदालत कायम की गई है, उस अदालत को कायम करने का मकसद क्या था, उस अदालत का इख्तियार क्या है, और अदालत उज़्मा का इख्तियार अब क्या होगा? और उसके साथ साथ अगर आप ये भी वजाहत कर सकें कि अदालती तकर्रियों का जो निज़ाम कायम किया गया है इस तरमीम के तहत, उसके क्या असरात होंगे? जी, थैंक यू नूरज़ादे। अफसोस से कहना होता है, पिछले साल यहाँ ही बैठ के कह रहे थे कि 26वीं तरमीम कितनी बुरी चीज़ है। इस बार बैठ के कह रहे हैं कि 27वीं तरमीम कितनी बुरी चीज़ है। अगले साल अट्ठाईसवीं तरमीम की बात अब हो रही होगी कि नहीं हो रही होगी, वक्त बताएगा। सो टू कम टू योर क्वेश्चन, 27वीं तरमीम को 26वीं तरमीम के साथ देखना चाहिए, क्योंकि ये एक मंसूबा था जो एक और मंसूबे को ख़त्म करने की कोशिश कर रहा था।
2009 से 2023 अगर आप उसको ग्राउंड करना चाहते हैं पीरियड्स में, यू माइट बी एबल टू से जस्टिस इफ्तिखार मोहम्मद चौधरी साहब की बहाली से लेकर जस्टिस उमर अता बंदयाल साहब की रिटायरमेंट तक ये एक खुद मुख्तार अदलिया का जो एक मुद्दत है उसको तसव्वुर किया जाता है। बेशक आप उसकी तारीफ करें या आप उसकी तनकीद करें, लेकिन इसमें कोई दो राय नहीं कि वो इख्तियारात जो एक्सरसाइज किए जा रहे थे उस पीरियड में, उसमें पाकिस्तान की तारीख में उस तरह की कोई मिसाल देखने को नहीं मिलती। वी कैन कम टू दैट इन अ सेकेंड। 26वीं तरमीम ने उस निज़ाम को रिवर्स किया। सबसे पहले जो आपने कहा अदालती तकर्रियों के हवाले से, तो 1947 के बाद से एक सिलसिला चलता आ रहा है जिधर हुकूमत एग्जीक्यूटिव बराह रास्त चुनाव करती थी आपके जज साहिबान की, और ये एक सिलसिला चलता आया जब तक परवेज़ मुशर्रफ साहब के दौर में लॉयर्स मूवमेंट उभर के सामने नहीं आई, जब तक आपने इफ्तिखार चौधरी साहब को पुलिस के वैन में बंद करने की कोशिश नहीं की, और फिर उसके बाद 18वीं और 19वीं तरमीम के ज़रिए आपने कहा कि जो जुडिशल कमीशन होगा इस अदारे के ज़रिए जज साहिबान की तकर्री होगी और उस कमीशन में जो अक्सरियत होगी वो जजों की होगी। और 11 मार्च 1913 को ये जिना साहब की भी तजवीज़ थी, speaking to the public commission, the Royal Commission of Public Services, when asked what sort of appointments do you have in mind, he said कि जी एक मुनसफाना बोर्ड होना चाहिए और उस पे जज होने चाहिए और कुछ मेंबरान बार, some members of the bar. So even there it was judge centric. तो आपको कोई सदी लग गई इन तजावीज़ पर अमल करते हुए। 26वीं तरमीम ने कहा इस बात को रिवर्स करें और अब जो जुडिशल कमीशन है उसकी जो अक्सरियत होगी वो नॉन जुडिशल मेंबरान की होगी। उसमें हुकूमत वक्त का जो एक चलें कहें कि जो मन है वो ही चलेगा। 27वीं तरमीम ने फिर उसको अपने एक तरह से एक मंजिल तक उस मंसूबे को पहुंचा दिया और एक नई अदालत भी कायम हो गई, वफाकी आइनी अदालत। इसमें मैं समझता हूँ एक चीज़ जिस पर तवज्जो देनी चाहिए, आईन पाकिस्तान एक हम समझते हैं एक रोड मैप है शायद, जो कि हुकूमत और डिफरेंट गवर्नमेंटल सर्विसेज का एक हमें लाहे अमल बताती है और ये उसका मकसद है। ये उसका मकसद नहीं है। आइन का मकसद है जुल्म से आपको महफूज रखना और मेरे और आपके बुनियादी हकूक़ की तहफ़्फ़ुज़ करना। तो उस चीज़ के लिए आपको इख्तियारात की तकसीम करना बहुत ज़्यादा ज़रूरी है। अफसोस से कहना होता है फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट में आपने एग्जीक्यूटिव को भी, कानून साजों को भी, जुडिशरी को भी एक ही ब्रांच में एग्लोमरेट कर दिया है कि यहाँ अब कोई इंट्रा स्टेट के जो विंग्स हैं वो उस तरह आप उसमें तफरीक नहीं करना चाहेंगे, कर सकते हैं। तो अब जो अदालत उज़्मा के इख्तियारात हैं, बल्कि अब फैसला भी आया इसी हफ्ते, अपेलेट फोरम में सिर्फ और सिर्फ रेंट और फैमिली के मामलात वो अब देख सकेंगे। तो कोई ऐसा बुनियादी हक, चाहे वो आज़ादी राय हो, चाहे वो राइट टू प्रॉपर्टी हो, राइट टू मूवमेंट हो, राइट टू वोट हो, वो सब का सब, वो तमाम इख्तियारात अब फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट देखेगा और वो फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट बराह रास्त उसको एग्जीक्यूटिव की अक्सरियती कमीशन उनका चुनाव करेगी। अब आपने साथ में कहा कि इसके मकसद क्या हैं, एंड आई विल जस्ट रैप अप। ऑफिशियल मकासद ये बताए गए थे कि जी नंबर 1 ये पेंडेंसी के लिए बहुत अच्छा है, नंबर 2 जो जज सीनियरिटी पे आए हैं ये उनके लिए बेहतर होगा, अब सीनियरिटी पे लोग आएंगे। नंबर 3 जो कॉन्स्टिट्यूशनल मैटर्स हैं वो जज साहिबान जिनकी महारत होगी वो अब इन केसेस को देख सकेंगे। अव्वल तो जहां तक पेंडेंसी की बात है, क्या कोई यहां बताना चाहेगा अदालत उज़्मा में क्या परसेंटेज है केसेस की जो कि ज़ेर इल्तवा थे? जस्ट अ परसेंटेज न्यूमेरिकली। 2.8%। तो 75 तो इट्स नॉट 75।
2.8% केसेस अदालत उज़्मा में थे, जिसकी वजह से ये एक तहरीक या एक मोमेंटम बनाया गया कि जी हर हाल में हमने पेंडेंसी कम करनी है, जिसका मतलब ये है कि 97% केसेस उसी तरह ज़ेर इल्तवा हैं, पेंडेंसी को कोई उस तरह का फ़र्क नहीं पड़ा। फिर कहा कि जी सीनियरिटी पे अब हम जज साहिबान को लाएंगे, ये मनमानी और ये तकर्रुरियाँ, ये तसलसल ख़त्म होगा। तो जी माजरत के साथ चीफ जस्टिस फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट सीनियर मोस्ट नहीं हैं, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान साहब भी बल्कि सीनियर मोस्ट नहीं हैं, चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट साहब वो तो लाहौर हाई कोर्ट में भी सीनियर मोस्ट नहीं थे, उनको वहाँ से लाकर इस्लामाबाद हाई कोर्ट वो लाए और फिर उनको सीनियर मोस्ट बनाया गया। चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट साहिबा भी सीनियर मोस्ट नहीं हैं, सो सीनियरिटी की बात नहीं थी। तीसरा उन्होंने कहा महारत, तो इधर भी फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट के जो जज साहिबान हैं उनकी जो अक्सरियत है उनका ज़्यादातर ताल्लुक या तो फौजदारी के केसेस से है या दीवानी के केसेस से है, सिविल के केसेस से है। सो इट वॉजंट पेंडेंसी, वॉजंट सीनियरिटी, इट वॉजंट एक्सपर्टीज, इट वॉज द फैक्ट कि आप कुछ फैसले करना शुरू हो गए थे जो कि रियासत से हट के था, एग्जीक्यूटिव से, रियासत से हट के नहीं था, रियासत की फलाह की बात थी, रियासत की बेहतरी थी, आइन की बेहतरी थी, लेकिन हुकूमत वक्त से हट के था। 90 दिन का फैसला था, अस्करी अदालतों का फैसला था, इस्लामाबाद हाई कोर्ट के जज साहिबान का जो ख़त था वो मंजर आम पर था। तो उन तमाम नुकात को सामने रखते हुए ये मंसूबा तय हुआ, फर्स्ट थ्रू जुडिशल अपॉइंटमेंट्स इन द 26th एंड देन फाइनली थ्रू अ फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट इन द 27th। याद रहे ये एक कॉमन लॉ दायरा इख्तियार है, हम पिछले 70 साल से इसी प्रेसिडेंट पे चलते आ रहे हैं कि कॉमन लॉ में जज साहिबान प्रेसिडेंट के थ्रू आहिस्ता आहिस्ता से जूरिस्प्रूडेंस डेवलप करेंगे। तो मैं तकनीकियों में गए बगैर, कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट एक सिविल लॉ का एक अपेंडेज होता है, फ्रांस में आप देख लें, जर्मनी में देख लें, जिसका पाकिस्तान से कोई उस तरह का ताल्लुक नहीं है, जिधर प्रेसिडेंट को अहमियत नहीं दी जाती, सिर्फ और सिर्फ ब्लैक लेटर लॉ जिसमें कोई तशरीह की गुंजाइश नहीं है उसको अहमियत दी जाती है। तो आप किस तरह एक सिविल लॉ म्यूटेंट एक कॉमन लॉ एपराटस पे बैठा रहे हैं, उस पर भी मेरे करीब वो तवज्जो नहीं दी गई। उस खला को आपने इस तरह पुर किया कि आपने आइन में कहा कि फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट के जितने भी फैसले हैं वो तमाम अदालतों पर बाइंडिंग हैं, अदालत उज़्मा के लेकिन जो फैसले हैं वो फेडरल कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट पे बाइंडिंग नहीं होंगे। तो आपने उस एक जुमले के ज़रिए जो आपकी सुप्रीम कोर्ट थी उसको, उसके जो इख्तियारात थे, आपने बाय स्ट्रोक ऑफ पेन यू कंप्लीटली डेसिमेटेड इट। तो ये कुछ मकासद थे, ये कुछ उसका कॉन्टेक्स्ट था, और इसके जो असरात हैं वो बेतहाशा नुकसानदेह हैं। थैंक यू। थैंक यू वेरी मच असद। दूसरा सवाल मोइज़ अगर मैं आपसे कर सकूं, अदालत आलिया के अदलिया को उनकी मर्ज़ी के बगैर एक अदालत से दूसरी अदालत में ट्रांसफ़र करने की जो नई ताकत इस तरमीम के तहत दी गई है, उस नई ताकत के क्या असरात होंगे आपकी राय में? जी थैंक यू। मेरे ख्याल में जिस तरह असद ने भी एक्सप्लेन किया, मुझे लगता है कि पहले तो इस पूरी डिबेट के अंदर हमारी कोशिश होनी चाहिए कि टेक्निकलिटीज़ अवॉइड की जाएं, और उसकी वजह यह है कि ये हम इसको टेक्निकलिटीज़ में ड्रेस करके इस मामले को, इसकी जो नौयत की सादगी है उस सादगी को हम ख़त्म कर देते हैं। मामला बहुत आसान है, एक कैप्चर चाहिए था, एक कैप्चर पूरा करने के लिए एक बंदा मिल गया, उस जज के थ्रू एक कैप्चर की बुनियादें रखी गई, तो जिसके बाद उनको उनकी किस्मत एक और आदमी मिल गया, और उसके तहत फिर कैप्चर मुकम्मल कर लिया गया। इसके पीछे आपको जो भी बता दिया जाए, जो असद ने कहा है कि उज़र था कि काबिल होंगे, काबिल कितने, वो इट डजंट टेक अ लॉयर टू अंडरस्टैंड हाउ इंटेलिजेंट द जजेस आर और आर्ट, और हाउ टेक्निकल दे आर और आर्ट। काबिलियत का उज़र था, पेंडेंसी का उज़र था, पेंडेंसी आज कभी भी से ज़्यादा है, इट इज़ द हाईएस्ट दैट इट हैज़ एवर बिन। पेंडेंसी वैसे भी मसला नहीं है, जो मिलियंस ऑफ केसेस ज़ेर इल्तवा हैं वो ज़्यादातर लोअर जुडिशरी में है। अब ये ट्रांसफ़र, अब मैं अगर आपको इसकी टेक्निकलिटीज़ की बात करूँ तो ट्रांसफ़र की गुंजाइश एग्जिस्ट इसलिए करती है, इसलिए कि एक जज जिसकी एक सूबे में उसकी प्रेजेंस किसी और सूबे में है,
لیکن مہارت وہ ایک ایسی رکھتا ہے کہ وہ اس پرٹیکولر صوبے کی ضرورت سے زیادہ ہے, یا کسی اور صوبے میں اس کی مہارت کی ضرورت ہے, یا پھر کوئی ایسا مقدمہ آ گیا ہے جیسے کہ زرداری صاحب کا نیب کا مقدمہ, جس کی سنوائی کے حوالے سے یہ خدشہ ہے کہ ان کے صوبے میں کوئی بھی جج بغیر پریشر کے کر ہی نہیں سک پا رہا. تو اس صورت میں ٹرانسفر کی ایک گنجائش تھی. نیت یہ تھی کہ ٹرانسفر کی گنجائش اس لیے ہے, اس گنجائش کو پاکستان میں جب تک کہ ٹرانسفر بغیر پوچھے کیے جا سکتے تھے تو غالباً ایک دفعہ استعمال ہوا تھا, ناصر اسلم زاہد صاحب کو بلوچستان بھیجا تھا. اب ان کی کیا گنجائش تھی, کیا قانون کی اس وقت ضرورت تھی, سب کو آیا تھا کہ ایک قابل جج ہے, اس کو سبق سکھانا ہے. اس کے بعد یہ کھڑکی بند کی گئی اور آپ کی اگریمنٹ, آپ کے سہمت ہونے کے بغیر آپ کو ایک سیٹ سے ہٹایا نہیں جا سکتا تھا, یہ اصول بن گیا. جیسے ہی اس بات کو ختم کیا گیا, اگین اس عذر پہ کہ ججز جو ہیں وہ سروس کرتے ہیں پورے پاکستان کی, کہیں بھی جا سکتے ہیں, کہیں بھی جانا چاہیے, تو چہمگوئیاں کیا ہو رہی ہیں, کس کو کہاں بھیجا جائے گا؟ بابر ستار صاحب کو سبی بھیجا جائے گا. اچھا, پہلی بات تو یہ کہ ان کو بلوچستان بھیجا جا سکتا ہے, سبی نہیں بھیجا جا سکتا انلیس آپ کے ساتھ بلوچستان کے چیف جسٹس بھی ملے ہوئے ہو. یہ کوئی نہیں آپ کو کہہ رہا آپ کو, لیکن یہ ڈائریکٹلی بتایا جا رہا ہے کہ ہم فلاں فلاں جج صاحبان ہیں, ہماری نظر میں وہ ضرورت سے زیادہ یا تو بولتے ہیں یا لکھتے ہیں, لہٰذا ان کو سبق سکھانے کے لیے ہم فلاں فلاں جگہ ٹرانسفر کر دیں گے. The point being that it isn't about the structure, it isn't about the machinery, it's about the intent. The intent was and is capture. The intent is subjugation. The intent is that there is an ecosystem. There was an ecosystem. It was understood on a day when a senior military official's face was plastered over the TV screens and he was blamed for having been involved in the shooting of a journalist. It was understood on that day, many years ago, that this cannot happen again. And what started from there was a decade-long mission to capture the media. During this mission, it was understood that this can't really happen unless you also capture these pesky judges. Therein started the mission to capture the judiciary. And throughout it all was accomplished the mission of capturing politicians. Because it is the ecosystem that needs to be dismantled. If authoritarianism is to survive, if the whims of one person or a few people need to be carried out as orders, as the law of the land or as diktat, the ecosystem of democracy needs to be demolished. And that is what we're seeing in this country. Whether it's through the transfer of judges, through the capture of the judiciary, through the creation of an executive court, through the handpicking of a chief justice or two or three, the intent is the only thing that is common. The only thing that is common between a Justice Aminuddin Khan and Justice Sarfraz Dogar and any judge that will come thereafter is the pliancy to the project of capture. The ability of an independent judge is an ability that stands out as a sword to this system and cannot be accepted. And it will be trampled, is being trampled, and any excuse that will fit will be fit. The excuse when the 90-day election decision was given, I don't know if you remember, but the excuse was we don't have 20 billion rupees. Cars have been bought for more than that much money for these new judges. So the excuses are laid bare. Thank you. Thank you very much, Moez, for that comprehensive analysis. Reema, if I could come to you for the third question. If you could talk a little bit about what the purpose of a constitutional court is and what their role in other jurisdictions has been, I think that would offer much needed elucidation. Yes, thank you so much, Noorzadeh. میں چاہوں گی تھوڑی آڈینس کی بھی انگیجمنٹ ہو ہماری ڈسکشن میں, اس لیے میں پوچھنا چاہوں گی کیا آپ لوگوں نے ہانس کیلسن کا نام سنا ہے یا ریولیوشنری لیگیلٹی کا کبھی نام سنا ہے؟ سنا ہے؟ ہاں. پاکستان میں ہمارے ماضی میں عدالت کا اگر رول دیکھیں تو اکثر جو جورسٹ ہیں مختلف ممالک کے, ان کو استعمال کر کے اپنے مقاصد کا استعمال ہوا ہے. ریولیوشنری لیگیلٹی اس طرح کا ایک پرنسپل تھا, وہ بھی ہانس کیلسن جو ایک آسٹرین جورسٹ ہیں ان کا تھا, جو ایک بالکل مختلف کانٹیکسٹ میں انہوں نے اس کی بات کی. لیکن پاکستان میں مارشل لاء کو لیجیٹمیسی دینے کے لیے اس کانسیپٹ کا استعمال کیا کہ اگر مارشل لاء لگ جاتا ہے, ریولیوشن آ جاتی ہے, تو پھر جو بھی چاہے جو ڈکٹیٹر ہے وہ کر سکتا ہے, اس کو لیجیٹمیسی ملے گی. تو ہم نے دیکھا پاکستان میں ہانس کیلسن کو کئی سال پہلے استعمال کیا گیا اس مقصد کے لیے, اور پھر کانسٹیٹیوشنل کورٹ جب بنی تو پھر سے ہانس کیلسن کا ہی آئیڈیا تھا. وہ اوریجنل ایک تھنکر تھے,
थेरिस्ट थे जिन्होंने कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट्स के बारे में लिखा, और उस वक्त आपको शायद हैरानी होगी ये सुन के कि कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट का आइडिया ये था कि जो डॉगमा है पार्लियामेंट्री सॉवरेंटी का, द डॉगमा ऑफ पार्लियामेंट्री सॉवरेंटी मस्ट बी डिफीटेड एंड देयर शुड बी एन ऑर्गन जो पार्लियामान से, एग्जीक्यूटिव से हट के हो, जो देख सके कि क्या जो आइन है हमारी पार्लियामान, हमारी एग्जीक्यूटिव उसे फॉलो कर रही है कि नहीं। अब ये क्यों मेरे लिए शॉकिंग है, क्योंकि जब 27th अमेंडमेंट पास हुई तो आज़म तारर हमारे लॉ मिनिस्टर, उन्होंने कहा अब वो वक्त चला गया जब प्राइम मिनिस्टर्स को फांसी लगेगी, जब प्राइम मिनिस्टर्स को घर भेजा जाएगा, नाअहल करार दिया जाएगा। बट एक्चुअली कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट्स का तो मकसद ही ये था, हांस केल्सन की जो थ्योरी थी कि आप एक ऐसा ऑर्गन बनाएं जो पार्लियामान पे चेक कर सके। तो आपने किस तरह जो डॉगमा है पार्लियामेंट्री सॉवरेंटी, आपके रेट्रिक में ये था कि अदालतों ने पार्लियामेंट्री सॉवरेंटी पे, पार्लियामेंट्री सुप्रीमेसी पे इम्पीड किया है, लेकिन आपने इदारा वो बनाया जो एक्चुअली उसका मकसद ही ये है कि वो पार्लियामेंट पे चेक करे। अब आप खुद सोचिए कि 62(1)(f, क्या किसी को पता है यहाँ 62(1)(f) क्या है? सादिक और अमीन बहुत से हाथ में देख रहे हो। क्या आपको लगता है 62(1)(f) जो इस्तेमाल किया गया नवाज शरीफ साहब को नाअहल करार देने के लिए, वो आइन से निकाला 27th अमेंडमेंट में? नहीं निकाला, वो वही है। जो यूसुफ रज़ा गिलानी साहब को नाअहल किया गया, वो भी आर्टिकल 63 का एक प्रोविज़न है जो कहता है कि अगर आप अदलिया को रिडिक्यूल करेंगे तो आप क्वालिफाइड नहीं रहेंगे टू बी अ मेंबर ऑफ पार्लियामेंट। क्या वो निकाला? नहीं निकाला। तो जिस प्रोविज़न को इस्तेमाल करके नवाज शरीफ साहब को नाअहल किया गया वो वही है, जिस प्रोविज़न को इस्तेमाल करके यूसुफ रज़ा गिलानी साहब को नाअहल किया गया वो वही है। जो प्रोविज़न इस्तेमाल हुई फंडामेंटल राइट्स की प्रोटेक्शन की, वो कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट के पास है। तो जो भुट्टो साहब को फांसी सुप्रीम कोर्ट ने अपनी अपेलेट जुरिस्डिक्शन में दी थी, तो जो वो सेलिब्रेशंस हुई पार्लियामेंट में जब 27th अमेंडमेंट पास हुई, उसका जो एक्चुअली 27th अमेंडमेंट में किया गया उससे क्या ताल्लुक है? कोई ताल्लुक नहीं है। अब भी सियासत तो होगी, लेकिन सियासत इस सिस्टम के, इस रिजीम के हक में होगी। अगर किसी वज़ीर आज़म को नाअहल करना हुआ तो हो सकेगा, वो प्रोविजंस मौजूद हैं। अगर किसी प्राइम मिनिस्टर या फॉर्मर प्राइम मिनिस्टर को फांसी चढ़ाना हुआ मकसद, तो वो भी पूरा होगा, क्योंकि आपने कोर्ट्स जो हैं, जो आपने अपॉइंटमेंट प्रोसेस है, उसमें आपका दखल है। और एक और बात मैं सोच रही थी कि जब भुट्टो साहब को जिन जजेस ने फांसी दी, वो तो उस वक्त प्रेसिडेंट प्राइम मिनिस्टर लगाते थे, तो उसमें तो ऐसा नहीं था कि जजेस ने खुद को अपॉइंट कर लिया और भुट्टो साहब को या किसी प्राइम मिनिस्टर को फांसी दे दी। कहने का मकसद ये है कि कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट्स का जो फंडामेंटल मकसद है, जो लॉजिक दिया जा रहा है उन्हें कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट पाकिस्तान में लाने का, उससे बिल्कुल उलट है। हम कह रहे हैं हम कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट ला रहे हैं ताकि पार्लियामेंट्री सॉवरेंटी कायम हो, जबकि कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट का मकसद ही पार्लियामेंट पे चेक करना है। हम कहते हैं अब अदालतें सियासत नहीं करेंगी, लेकिन हम देख रहे हैं कि सियासत सिर्फ फैसला देने से नहीं होती, सियासत फैसला ना देने से भी होती है। अगर कोई ऐसा एक केस है जो अदालत को सुनना है और वो नहीं सुनती, महीने साल गुजर जाते हैं, मकसद ही नहीं रहता उस केस का, ये भी मेरी नज़र में सियासत है। लेकिन सियासत किसकी? इस सिस्टम की मर्जी की। तो यही मैं कहना चाहूँगी नूरज़ादे कि कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट्स, एक और बात, मैं जिस इदारे के साथ काम करती हूँ, मेरा पोर्टफोलियो है इंडिपेंडेंस ऑफ जजेस एंड लॉयर्स। किसी मुल्क में एक सुप्रीम कोर्ट जिसके पास इख्तियार है कि वो कॉन्स्टिट्यूशनल इंटरप्रिटेशन कर सके, ये देख सके कि पार्लियामान, एग्जीक्यूटिव कॉन्स्टिट्यूशन के दायरा कार में काम कर रहे हैं या नहीं, उसको हटा के एक और अदालत को ये रोल नहीं दिया गया। जहाँ जहाँ कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट्स बनी, वहाँ पे सुप्रीम कोर्ट के पास ये इख्तियार ही नहीं था कि वो कॉन्स्टिट्यूशनल इंटरप्रिटेशन करे, वो फंडामेंटल राइट्स की प्रोटेक्शन करे। तो एक नई अदालत बनाई गई जिसको पहली बार ये जुरिस्डिक्शन दी गई कि आप देखें कि पार्लियामान और एग्जीक्यूटिव क्या आइन के मुताबिक काम कर रहे हैं कि नहीं। ये पहली बार हुआ है पाकिस्तान में जहां एक अदालत, सुप्रीम कोर्ट के पास ये इख्तियार था, आपने उनसे ये इख्तियार छीन के
ایک نئی عدالت کو دیا, اور آپ نے نام کیا اس کو دیا کہ ہم پارلیمنٹری ساورنٹی کے لیے کر رہے ہیں, ہم اس لیے کر رہے ہیں تاکہ عدالتیں جو ہیں وہ سیاست نہ کریں. تو اٹ از آئرونک بٹ ایکچولی اٹس مور دین دیٹ, اٹس ٹریجک, کیونکہ آپ کا جو مقصد آپ نے بتایا اس کا اور ریالٹی جو آپ نے کیا اس کا کوئی تعلق نہیں ہے. Thank you very much, Reema. I think it's essential to separate fact from rhetoric, and I think that you've very aptly explained what the purpose and role of constitutional courts is in other jurisdictions and how that's essentially fallen short here. With that, I'll now move on to Irfan Sahab. Irfan Sahab, आपकी राय में इस तरमीम की कानून साजी की बुनियाद क्या थी और क्या इस तरमीम ने अपना मतलूबा मकसद पूरा किया है? یہ بڑا اچھا آپ نے سوال کیا ہے, اور میں سمجھتا ہوں کہ یہ جو ترمیم آئی ہے اس کو پاکستان کے ہسٹوریکل کانسٹیٹیوشنل ہسٹری کے پرسپیکٹو میں ہمیں دیکھنا چاہیے, اور اس سے سمجھ آتی ہے کہ یہ ترمیم آئی کیوں ہے. ایک چیز ہوتی ہے, ہم کہتے ہیں مکافات عمل, ایک ہوتا ہے ٹیٹ فار ٹیٹ. میں بہت سالوں سے یہ بات کر رہا تھا اور اشارہ دے رہا تھا اس طرف کہ یہ دن آئیں گے اور یہ جو موجودہ عدلیہ ہے یہ تمام چیزیں فیس کرنا پڑیں گی. میں یہ کیوں کہہ رہا تھا؟ اس لیے کہہ رہا تھا کہ پاکستان کی کانسٹیٹیوشنل ہسٹری, ابھی میں جو جورس پروڈینشل اسپیکٹس ہیں جس کی طرف اشارہ دیا ریما عمر صاحبہ نے, بات بالکل ٹھیک ہے, اس میں بہت گنجائش ہے امپروومنٹ کی اور وہ امپروومنٹ ہوگی. لیکن اس وقت جو امیجیٹلی جو ضرورت تھی وہ یہ تھی کہ ایٹ لیسٹ وہ عدلیہ جو ایک حد سے زیادہ باہر جا رہی تھی اور وہ مادر پدر آزاد عدلیہ جو وجود میں آ چکی تھی اس کو بھی اپنی لیمٹس کے اندر لانا تھا. یہ ہرگز منشا نہیں تھا پاکستان کی کانسٹیٹیوشن کا کہ عدلیہ جو ہے پارلیمان کو بھی سبجوگیٹ کر لے, عدلیہ ایگزیکٹو کو بھی سبجوگیٹ کر لے, عدلیہ اپنی مرضی سے میجورٹی آف دا ججز کو بھی نکال دے, اور وہ ججز جنہوں نے کہ پی سی او کو اوتھ اٹھائے ہوئے تھے انہوں نے کانسٹیٹیوشنل ججز کو اٹھا کے باہر پھینک دیا, اور وہ پارٹی بھی نہیں تھے اس کیس میں, ان کو سنا بھی نہیں گیا. سارا پاکستان, سارے وکلا سب خاموش رہے. کسی کو نہیں خیال آیا کہ ایسا آرڈر جو کہ ساری دنیا کی جورسپروڈنس میں دور جاہلیہ میں بھی اس کو ورڈ بنیشو کہتے تھے, اس آرڈر کے تحت ججز اپنی مرضی سے رکھے جا رہے تھے, پارلیمان کے لیڈران کو نکالا جا رہا تھا, پارلیمنٹیرینز کو اٹھا کے باہر پھینکا جا رہا تھا, پرائم منسٹرز کو نکالا جا رہا تھا. یہ بات ٹھیک ہے, ریما عمر صاحب ٹھیک کہہ رہی ہیں کہ وہ پروویژنز تو آج موجود ہیں, لیکن یہ عدلیہ جو تھی وہ جو ایک تسلسل تھا افتخار چودھری کی عدلیہ کا, اس کے بارے میں کیا علی احمد کرد نے نہیں کہا تھا کہ یہ فرعون ہے؟ اعتزاز احسن کو نہیں کہنا پڑا تھا کہ یہ فرعون ہے؟ سلمان راجہ صاحب کا جو تنگ کیا گیا ان کو اور ان کو کوشش کی گئی کہ یہ کسی طرح سے ان پہ ایف آئی آر کٹائی جائیں, یہ علی ظفر کو نہیں انہوں نے پریکٹس سے روکنے کی کوشش کی تھی, مجھے نہیں روکنے کی کوشش کی تھی, جبکہ وہ دیکھ رہے تھے کہ میری پریکٹس چل رہی ہے, چمک رہی ہے, تکلیف ہوئی ان کو. پوچھتے تھے تمہاری فیس کتنی ہے, ایک جج نے مجھ سے, اور اس جج نے ہی ہیڈ دا چیک کہ انہوں نے 6 صفحے میرے بارے میں جھوٹ کے لکھے, اور میں نے بڑا حوصلہ دکھایا, میں نے اس کا جواب بھی نہیں دیا کیونکہ اس جج کو وقت آئے گا کوئی بھی نہیں جانے گا. تو اس طرح کی چیزیں جب ججز نے کی, ہم بھول گئے ہیں کہ ثاقب نثار نے کیا کیا تھا, ہم بھول گئے ہیں کہ عمران خان کو یہ کہنا پڑا تھا کہ یہ اس عدلیہ کا کردار جو ہے وہ شیم فل ہے, ہم بھول گئے ہیں کہ نواز شریف کو کس طرح سے اٹھا کے باہر پھینک دیا گیا تھا, یوسف رضا گیلانی کے ساتھ کیا ہوا تھا, پرائم منسٹرز کو اٹھا کے باہر پھینک رہے تھے. تو کیا یہ جو تسلسل تھا یہ ٹوٹنا نہیں چاہیے تھا؟ میں سمجھتا ہوں کہ آج بھی پارلیمنٹری کنسنسس ہونا چاہیے. تمام پارٹیز بشمول پی ٹی آئی, پاکستان مسلم لیگ نون, پاکستان پیپلز پارٹی اور تمام وہ ریلیونٹ سٹیک ہولڈرز جو ہیں مل کے عدلیہ کو ریکانسٹیٹیوٹ کریں, کنسنسس کے ساتھ عدلیہ آئے, اور یہ جو قوانین بنتے ہیں احتساب کے, جس کے تحت کہ ہم احتساب کرتے ہیں, ایک سیاسی پارٹی دوسری سیاسی پارٹی کا احتساب کرتی ہے, وہ کسی جرنیل کے بنے ہوئے قوانین نہیں ہونے چاہیے. وہ قوانین بھی ہمیں کنسنسس کے ساتھ لانے چاہیے تاکہ پھر رولز آف دا گیم جو ہے سب کے لیے ایک ہی ہوں. تو یہ اس تناظر میں آج ہمیں یہ دن دیکھنا پڑا ہے. تو مجھے کوئی سمپتی نہیں ہے ان ججز کے ساتھ, ان کا جو بھی کانڈکٹ تھا, جس طریقے سے انہوں نے بے دریغ کنٹیمپٹ آف کورٹ کی پاور کو استعمال کیا. میں آپ کو آج بتانا چاہتا ہوں کہ پاکستان میں کنٹیمپٹ آف کورٹ کا لا ہی کوئی نہیں ہے. جھوٹے کیس بنا کے یہ ججز جو ہیں وہ لوگوں کو کٹہرے میں کھڑا کر دیتے ہیں. یہ 2003 کا تھا کنٹیمپٹ آف کورٹ آرڈیننس جو 4 دفعہ ریپیل ہو چکا ہے. اپنی مرضی سے انہوں نے خود ہی اپنا لا چن لیا.
ये पूरी तरह से एक ऐसा सिस्टम था. हमारे कॉन्स्टिट्यूशन में तो साफ तौर पे लिखा हुआ है कि वेयर the authority of the state shall be exercised through the chosen representatives of the people of Pakistan. They were chosen representatives of people of Pakistan. They were all there. Neither their appointments were legal, nor they were elected, nor they were properly selected. And they were running the PIA, they were running the railways, they were running all the departments. A chief justice gets up and starts throwing the phone on the sessions judge, and the lawyer community is keeping quiet, and today people stand up and talk about the rights of these judges. I think all of them should have to face accountability. Politicians have faced accountability, generals have faced accountability. Why have judges not faced accountability? I mean, there is no need to be emotional in these things, but let's be realistic. And I have so many things to say, lekin I would also exercise the restraint, and for the time being, I'll rest my case here. Thank you. बहुत शुक्रिया इरफान साहब. सलमान साहब, if I could now come to you. इस तरमीम के मंजूर किए जाने के तरीक़ाकार को किस तरह से देखते हैं आप? और दूसरा सवाल ये है कि अगर अगले इंतखाबात में पाकिस्तान तहरीक इंसाफ इक़्तिदार में आती है, क्या आपकी जमात इस तरमीम को मनसूख करेगी? जी, दूसरा सवाल तो आसान है, बिल्कुल करेगी. देखें, इस तरमीम का जो तरीक़ाकार है वो समझने के लिए आपको देखना पड़ेगा कि पिछले चंद सालों में क्या हुआ है. So we really can't look at this amendment in isolation, even though in isolation also it's horrific. लेकिन इसका जो immediate context है, that is really the election of the 8th of February 2024. उस election के बाद एक ज़रूरत पेश आई कि जो हुआ उस इलेक्शन में वो आपके सामने है. हम लाहौर शहर में बैठे हुए हैं, आप में से बहुत से लोग यहाँ वो होंगे जिन्होंने उस दिन वोट डाला, जो पोलिंग स्टेशंस पर गए, जिनको मालूम है कि उस दिन इलेक्शन में क्या हुआ. सो एक बहुत बड़ा झूठ उस दिन खेला गया, एक डाका हुआ पाकिस्तान के अवाम के वोट पर, और उसके बाद एक ज़रूरत पैदा हो गई उस झूठ को किसी तरह छुपाने की. दैट इज़ द इमीडिएट कॉन्टेक्स्ट. इसका इमीडिएट कॉन्टेक्स्ट वो नहीं है इफ्तिखार चौधरी और उसके बाद क्या किया, जजों ने अस्पतालों में गए, फ़ोन फेंके, वो सब चीज़ें अपनी जगह हैं. हमने सब ने वो सहा और वो सब बुरा था, वो बिल्कुल अच्छा नहीं था, लेकिन उसका ये जवाब नहीं था. ये जवाब है सिर्फ उस झूठ को छुपाने की ज़रूरत का. अब जब एक आपने मसनूई निज़ाम खड़ा कर दिया, उस मसनूई निज़ाम को आप कैसे बचाएंगे? क्योंकि ज़ाहिर है इलेक्शन के मामलात अदालतों में आते हैं अल्टीमेटली. पहला काम इस असेंबली ने जो उस झूठ की बुनियाद पर खड़ी हुई, जो हम कहते हैं कि झूठ है, उसने पहला कानून ये पास किया कि जो इलेक्शन के कवानीन हैं उनमें तरमीम की और कहा कि इलेक्शन पिटिशंस जो हैं हाजिर सर्विस हाई कोर्ट के जजों की बजाय किसी भी रिटायर्ड जज के पास जा सकती हैं जिनको इलेक्शन कमीशन मुकर्रर करे. और यही वजह हुई जो आपने देखा इस्लामाबाद हाई कोर्ट में जो जस्टिस जहांगीरी, जिनकी डिग्री को भी जाली करार दिया गया, उन्होंने कुछ मुकदमात सुनना शुरू किए एज हाजिर सर्विस हाई कोर्ट जज. उन्होंने इस्लामाबाद में जो इलेक्शन हुए थे उनके हवाले से चुपते हुए सवालात किए. फ़ौरन मुकदमात को उनसे छीना गया, एक रिटायर्ड जज के हवाले कर दिया गया. इसी तरह लाहौर में ये सब कुछ हुआ. हमने इन चीज़ों को अदालतों में चैलेंज किया कि आप ये नहीं कर सकते, और जिन जजों को वो केस दिए गए वो PCO के जज थे, जिनके हवाले से पहले ये बात वाज़ेह थी कि वो कभी जज थे ही नहीं. तो एक बिल्कुल ही ऐसा निज़ाम कायम किया गया कि जिसमें ज़रा सी भी कोई सदाकत, सच्चाई की गुंजाइश नहीं थी. अब उस निज़ाम को कायम कैसे रखा जाए? क्योंकि जुडिशरी में बहरहाल ये ताकत थी कि वो जुडिशल रिव्यू कर सके, वो इन चीज़ों को गलत करार दे सके, और बाज़ जज साहिबान ने ये करना शुरू किया. इसी सब के होते होते हमारे सामने आ गया मामला मिलिट्री कोर्ट्स में सिविलियंस की ट्रायल का. अब मिलिट्री कोर्ट क्या चीज़ है? मिलिट्री कोर्ट आर्मी एक्ट के तहत एक सो कॉल्ड अदालत है जिसमें हाजिर सर्विस अफसरान बैठते हैं, मेजर साहब, कर्नल साहब वर्दी में बैठते हैं. एक बंद कमरे में पेश किया जाता है लोगों को. सिविलियंस को भी पेश किया गया 9 मई के केसों के हवाले से, और कहा गया कि इनकी ट्रायल जो है यहाँ होगी. अब ये इंतहाई एक ऐसी सूरत हाल थी जो पूरी दुनिया में कोई अपनी नज़ीर नहीं रखती. पाकिस्तान अब इस पूरे कुर्राए अर्ज में वाहिद मुल्क है जहाँ एक फ्रीडम ऑफ द जुडिशरी का तसव्वुर मौजूद है. आइन में इंडिपेंडेंस ऑफ द जुडिशरी का तसव्वुर है,
ड्यू प्रोसेस का तसव्वुर है जहाँ सिविलियंस की ट्रायल मिलिट्री कोर्ट्स में होती है। तो हमने इसको चैलेंज किया, हमने कहा आप ये नहीं कर सकते, हमारा आइन जो है वो तकाजा करता है कि जुडिशल फंक्शन और बाकी जो एग्जीक्यूटिव फंक्शंस हैं उनमें एक दूरी हो, इंडिपेंडेंस हो, सेपरेशन हो। तो एक हाजिर सर्विस मिलिट्री अफसर जो है वो कैसे ट्रायल कर सकता है, जबकि उसके ऊपर कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस ऑलरेडी कह चुकी है कि इबरतनाक सजाएं इन सबको देनी है। तो ये तो कोई है ही नहीं अदालत, ये एक मजाक है अदालत के नाम के साथ। तो वो मुकदमा चला अदालत में और उस मुकदमे के नतीजे में सुप्रीम कोर्ट ने यह कहा कि ये नहीं हो सकता, हमारा आइन इजाज़त नहीं देता कि आप सिविलियंस की ट्रायल जो है किसी मेजर साहब से या कर्नल साहब से कराएं एक बंद कमरे में काल कोठरी में। तो उसने सुप्रीम कोर्ट के उस फैसले ने इस चीज़ को कलअदम करार दिया। फिर उसके बाद एक और मुकदमा सामने आया, ये है इमीडिएट कॉन्टेक्स्ट इस अमेंडमेंट का। वो था रिजर्व्ड सीट्स का मामला कि जो इलेक्शन हुआ 8 फरवरी 2024 को, हमारे आइन में नेशनल असेंबली की 1/3 नशस्तें जो हैं वो रिजर्व्ड सीट्स हैं, रिजर्व्ड फॉर वुमेन एंड माइनॉरिटीज़। और जितनी सीटें आप जीतते हैं इन दी डायरेक्ट इलेक्शन एडल्ट फ्रेंचाइज, उसके प्रोपोर्शन तनासब के हिसाब से आपको ख़वातीन की और गैर मुस्लिमों की जो सीट्स हैं वो मिल जाती हैं। 1/3 ऑफ द नेशनल असेंबली, बहुत बड़ी तादाद है। तो ये कहा गया कि चूंकि पाकिस्तान तहरीक इंसाफ से छीन लिया गया था सिंबल, बल्ले का जो सिंबल था, इलेक्शन कमीशन के जो रूल्स हैं उसमें एक रूल सामने आया जिसमें यह कहा गया कि अगर इलेक्शन सिंबल छीन लिया जाए तो वो जो जमात है उसके तमाम उम्मीदवारों को आज़ाद उम्मीदवार तस्वुर किया जाएगा। और आज़ाद उम्मीदवारों का अब ये सवाल पैदा हुआ कि पीटीआई के इलेक्टेड लोग, जिनको जितनी भी धांधली हुई उसके बावजूद 96 लोग इलेक्ट हो गए पीटीआई की तरफ से, उनको आज़ाद उम्मीदवार करार दिया गया और ये कहा गया कि चूंकि ये आज़ाद हैं इसलिए इनको कोई रिजर्व्ड सीट्स नहीं मिलेंगी ख़वातीन की या गैर मुस्लिमों की, विच इज़ अ वेरी लार्ज नंबर। अगर वो मिल जाती तो पीटीआई सब के बावजूद सबसे बड़ी जमात बन जाती पार्लियामेंट में। तो रिजर्व्ड सीट्स का छीनना बहुत ज़रूरी था पीटीआई से। वो एक मुकदमा चला, सुप्रीम कोर्ट ने वहाँ भी फैसला ये दिया कि पीटीआई के जो कैंडिडेट्स थे उनको नाहक आज़ाद उम्मीदवार करार दिया गया। पीटीआई को हक हासिल है कि उसको तस्लीम किया जाए बतौर जमात और ये रिजर्व्ड सीट्स दी जाएं। तो ये दो बड़े फैसले हैं, इलेक्शन का मामला 8 फरवरी 2024 का, उसको छुपाने की कोशिश, उसके बाद मिलिट्री कोर्ट्स का मामला और उसके बाद ये रिजर्व्ड सीट्स का मामला। अब इन तीनों मामलात में ये जो निज़ाम कायम है, इसको ये लगा कि ये अदलिया अगर इसी तरह रहती है तो ये मामलात हमारे खिलाफ जा सकते हैं, जिसका मतलब है ये पूरा निज़ाम गिर जाएगा। अगर पूरा निज़ाम गिरता है और ये जो झूठ का एक निज़ाम खड़ा हुआ था तो फिर जमहूरियत, अवाम की आवाज़ जो है वो बहाल हो जाती है। तो मकसद 26वीं तरमीम और 27वीं तरमीम का इसके सिवा कुछ नहीं था कि अदलिया पे कब्जा किया जाए, ताकि ये ना हो कि मिलिट्री ट्रायल्स कलअदम करार रहें, ये ना हो कि रिजर्व्ड सीट्स इनको मिल जाएं। सुप्रीम कोर्ट के फैसले के 10 महीने तक रिजर्व्ड सीट्स पीटीआई को नहीं दी गई, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट की गई। हमने बेशुमार दरखास्तें दायर की, कंटेम्प्ट की, उन दरखास्तों को सुना नहीं गया। और फिर जब अमेंडमेंट हुई, पहले आपको याद है 26वीं तरमीम ने एक कॉन्स्टिट्यूशनल बेंच बनाया था सुप्रीम कोर्ट के अंदर ही, हैंड पिक्ड। उस बेंच ने पहला काम ये किया कि जो ये फैसला था मिलिट्री कोर्ट्स वाला, जिसमें कहा गया कि मिलिट्री कोर्ट्स में ट्रायल नहीं हो सकती सिविलियंस की, उस फैसले को ओवरटर्न किया। कहा कि नहीं, बिल्कुल आईन पाकिस्तान एक ऐसा आइन है जिसमें अगरचे बुनियादी हुकूक का तसव्वुर है, अगरचे ड्यू प्रोसेस का तसव्वुर है, इंडिपेंडेंस ऑफ द जुडिशरी का तसव्वुर है, उसके बावजूद एक वर्दी में बैठा कर्नल या मेजर जो है वो ट्रायल कर सकता है सिविलियंस की और उनको 10 साल 14 साल सजा भी दे सकता है। और उसको कोई जजमेंट लिखने की भी जरूरत नहीं है, सिर्फ वन वर्ड, गिल्टी नॉट गिल्टी, दैट इज व्हाट द मिलिट्री कोर्ट डज। कोई उसको एविडेंस को एग्जामिन करने की जरूरत नहीं है, ये सब ठीक है, ये सब फंडामेंटल राइट्स के मुताबिक है। तो ये जाहिर है एक ऐसा फैसला है जिसको मैं नहीं समझता हम में से किसी का भी ज़मीर कबूल करता है, लेकिन दिया कॉन्स्टिट्यूशनल बेंच ने। इसी दौरान फिर ये मामला जब रिजर्व्ड सीट्स का सामने आया, उसका रिव्यू हुकूमत ने फाइल कर दिया था इस रजीम ने। तो तरमीम जो 27वीं की गई उसमें यह कहा गया कि तमाम जो पेंडिंग रिव्यूज़ हैं वो भी नई आईनी अदालत जो कायम की जा रही है वो सुनेगी, और ये मामलात इधर आ गए। और जो ये चले मुकदमे
نہیں سوری، جو یہ مقدمہ تھا ریزروڈ سیٹس کا، یہ بھی کانسٹیٹیوشن بینچ ہی میں گیا. سوری، یہ بعد میں امینڈمنٹ آئی ہے جس کے ذریعے یہ آئینی عدالت بنی ہے. تو اس کانسٹیٹیوشنل بینچ نے وہ فیصلہ بھی اوور ٹرن کیا اور کہا کہ کوئی سیٹس دینے کی ضرورت نہیں ہے. تو اس طرح 2/3 اکثریت جو نہیں تھی، وہ 2/3 اکثریت حاصل کی گئی الیکشن میں لوٹ کے ذریعے، اس کے بعد ریزروڈ سیٹس نہ دینے کے نتیجے میں. اور 26ویں ترمیم جس طریقے سے ہوئی، یہ سب کچھ ہونے کے بعد بھی نمبر پورے نہیں تھے، پھر بھی لوگوں کو اغوا کرنا پڑا، مختلف پارٹیوں کے لوگ اغوا ہوئے، سب کچھ ہم نے دیکھا، ہمارے سامنے یہ ہوا. تو ہم اس تاریخ دور سے گزر رہے ہیں. یہ کہنا کہ یہ سب کچھ ٹھیک ہے کیونکہ پہلے جج بڑے برے تھے، وہ اپنے دائرے سے باہر نکل کر کام کرتے تھے، اس نانسنس ہے. یہ سب کچھ ہے 8 فروری 2024 کے جھوٹ کو چھپانے کی کوشش. یہ سب کچھ ہے یہ سب کچھ ہے ملک میں جمہوریت کو ختم کرنے کی کوشش، آزادی اظہار کو ختم کرنے کی کوشش. آپ نے دیکھا ابھی کل ہی جو فیصلہ آیا پرسوں ایمان مزاری اور ہادی چٹھا صاحب کے حوالے سے، ٹویٹس کے حوالے سے 10 سال سزائیں دینا ان کو. اب میں آپ کو یقین دلاتا ہوں کہ ان کی اپیل جو ہے وہ 1 سال کوئی نہیں سنے گا. جس قسم کی اب عدلیہ قائم کر دی گئی ہے 27ویں ترمیم کے بعد، لوگوں کو ایک ہائی کورٹ سے اٹھا کے دوسرے ہائی کورٹ میں لے کر آئے ہیں. کیوں لے کر آئے ہیں؟ کیا اس کا معیار ہے؟ کیا یہاں پہ جیسے معیز نے کہا کوئی اشد ضرورت تھی، ان کی کوئی خاص قابلیت ہے؟ ایسا کچھ بھی نہیں ہے. ہم لوگ جو اس پیشے سے متعلق ہیں، ہم جانتے ہیں کہ کون وہ لوگ ہیں جن کی روح جھکی ہوئی تھی، ذہن جھکا ہوا تھا، ان کے ساتھ کیا سلوک ہوا. اور جو لوگ کھڑے ہوئے تھے اصول کے ساتھ، جو لوگ دیکھ سکتے تھے اس جبر کی آنکھوں میں آنکھیں ڈال کر، ان کے ساتھ کیا سلوک ہوا. ان کی ڈگریاں جعلی قرار دے دی گئیں، ان کو ایک کورٹ سے اٹھا کے دوسرے کورٹ میں چیف جسٹس بنا دیا گیا، یا اب اس آئینی عدالت میں جج مقرر کر دیا گیا. کسی بھی عدالت کا جو قائم کرنے کا معیار ہے وہ کیا ہونا چاہیے؟ اگر آپ ایک نئی عدالت بنا رہے ہیں تو یہ ہوتا، آپ کہتے ہیں کہ ایک نظام ہوگا جس میں ملک کے جو سب سے بہترین آئینی ماہر ہیں ان کو ہم لے کر آئیں گے، اس کے لیے ایک بڑا ریگرس پروسیس ہوگا. یہاں کیا کہا گیا کہ وزیر اعظم فرد واحد جو ہے وہ تقرر کرے گا اس نئے آئینی عدالت کے چیف جسٹس کا، اور پھر اس اپنے خود مقرر کردہ چیف جسٹس سے مشورہ کر کے باقی تمام ججوں کا تقرر کرے گا. So it's a completely hand-picked pocket court that's been created. اب یہ ایک ایسی عدالت ہے کہ اس کے حوالے سے کچھ بھی کہنا جو ہے آپ کو توہین عدالت کے زمرے میں لے جاتا ہے، اس لیے مجھے تھوڑا سا دھیان کرنا پڑے گا. تو اب ایک ایسی عدالت قائم ہو گئی کہ جس میں ہینڈ پکڈ لوگ ہیں، جن کا جو ماضی ہے وہ اگر آپ تھوڑا سا بھی کرے دیں گے تو آپ کو نظر آ جائے گا کہ ان کا ملٹری کورٹس کے مقدمے میں کیا رول تھا. ظاہر ہے ملٹری کورٹس کا جو مقدمہ کانسٹیٹیوشنل بینچ میں چلا تو کس نے کہا کہ ملٹری کورٹس سویلینز کی ٹرائل کر سکتے ہیں، کس نے کہا نہیں کر سکتے. جس نے کہا کہ کر سکتے ہیں اس کو کیا انعام ملا، جس نے کہا نہیں کر سکتے اس کو کیسے دھتکارا گیا. اسی طرح ریزروڈ سیٹس کا معاملہ ہے، اس میں جس نے کہا کہ ریزروڈ سیٹس مل سکتی ہیں پی ٹی آئی کو، بلکہ ملنی چاہیے، حقیقت کو ماننا چاہیے کہ یہ پاکستان کی سب سے بڑی سیاسی جماعت ہے، لوگوں نے اس کو ووٹ دیا. وہ منصور علی شاہ کے ساتھ کیا ہوا، اطہر من اللہ کے ساتھ کیا ہوا. تو یہ سب چیزیں ہمارے سامنے ہیں. ہم جانتے ہیں جس نے سچ کا ساتھ دیا اس کا کیا حشر ہوا، اور جو جھوٹ کے ساتھ کھڑا ہوا اس کو کیا خلت دی گئی. تو یہ وہ پروسیس ہے جس کے ذریعے اس آئینی عدالت کا قیام وجود میں آیا ہے. تو میری نظر میں یہ ایک ہم سب کے لیے تہمت ہے. ہم سب جو اس عمل کا حصہ ہیں، بطور وکیل، بطور ووٹر، بطور سیاسی کارکن، ہم سب کے لیے ایک چیلنج ہے کہ پاکستان جس کھائی میں اب جا گرا ہے اس ترمیم کی وجہ سے، اس جھوٹ کی وجہ سے، جس جھوٹ کو ایک آئینی ترمیم کا نام دیا گیا ہے. آئینی ترمیم کسی بھی قوم کا سب سے بڑا سوورینٹی کا میں سمجھتا ہوں ایکسپریشن ہوتی ہے. آپ کہتے ہیں ہم ایک خود مختار قوم ہیں، ہم اپنا آئین خود بنا سکتے ہیں، ہم اپنے آئین میں ترمیم خود کر سکتے ہیں. یہ الٹیمیٹ ٹیسٹ ہوتا ہے سوورینٹی کا، آف انڈیپینڈنس. تو آپ نے اس الٹیمیٹ سوورینٹی کو ایک جھوٹ کی نظر کر دیا. آپ نے کہا یہ الٹیمیٹ سوورینٹی جو ہے یہ وردی میں استعمال ہوگی، یہ انسانوں کے ووٹ سے نہیں ہوگی، یہ شہریوں کے ووٹ سے نہیں ہوگی. آپ کی آواز اگر آپ کی اپنی ہے تو آپ
जेल जाओगे 10 साल के लिए, आप ट्वीट अगर करते हो जो किसी को मंजूर नहीं है तो आप मातूब हो। तो आज हम एक ऐसी कौम बन चुके हैं जो मैं समझता हूं अंग्रेज के दौर से भी ज्यादा महकूम है। मैं बार बार ये कहता हूं, अंग्रेज के दौर में भी हमारे बड़ों ने, हमारे असलाफ ने महीनों तहरीकें चलाई, सड़कों पे चले। आज सड़क पे चलना जुर्म बन चुका है, आवाज बुलंद करना जुर्म बन चुका है। मैं मिसाल दिया करता हूं, गांधी जी 1930 में कांग्रेस की एक तहरीक का हिस्सा थे या उसकी सरबराही कर रहे थे, जिसको सॉल्ट मार्च कहते हैं। कई हफ्ते लाखों लोग सड़कों पे चले। ऐलान उन्होंने ये किया था कि मैं सिविल डिसोबीडियंस करूंगा। कानून था कि मैन्युफैक्चर ऑफ सॉल्ट, नमक बनाने की जो इजाजत है वो सिर्फ सरकार को है, इट्स स्टेट मोनोपोली, नोबडी कैन मैन्युफैक्चर सॉल्ट। तो चल के लाखों लोग गए समंदर के किनारे और वहां पानी में जाके हाथ से पानी उठाया, पानी बह गया, नमक हाथ में रह गया, कहा लो अब मैंने कानून तोड़ दिया। लेकिन उन तमाम हफ्तों जो ये लोग, लाखों लोग सड़कों पे चलते रहे, डिप्टी कमिश्नर होम ऑफिस से ये पूछते थे, अंग्रेज सेक्रेटरी से, कि हम क्या करें, ये लोग नारे लगा रहे हैं, सड़कों पे चल रहे हैं। जवाब ये आता था कि क्या इन्होंने कोई कानून तोड़ा है? वो कहते थे नहीं, कानून तो नहीं तोड़ा, बस लाखों लोग सड़कों पे चल रहे हैं। तो उन्होंने कहा चलने दो, ये इंसान है, सड़कों पे चलना इनका हक है, तुम कुछ नहीं कर सकते। जब उन्होंने नमक बनाया तो कहा अब इन्होंने कानून तोड़ा है, अब इनको गिरफ्तार कर। तो ये था अंग्रेज का कानून। आज हमें ये भी हासिल नहीं है। आज जो मैं यहां बात कर रहा हूं, मुझे नहीं पता बाहर निकलूं तो कोई FIR कटी हुई हो। 23 FIR मुझ पे अभी भी हैं दहशतगर्दी की, कि मैंने पुलिस पे हमले किए हैं, पेट्रोल बम मारे हैं, कत्ल की भी एक FIR मेरे खिलाफ है। और कुछ भी नहीं जो मैं कर सकता इस हवाले से। मैं कहने को एक वकील हूं, 30-35 साल की वकालत है, पर मैं आपको यकीन दिलाता हूं कि मैं अपने आप को इंसाफ नहीं दिला सकूंगा। इस वक्त हम एक ऐसे निजाम में खड़े हैं जहां किसी पे कोई भी इल्जाम लगाया जा सकता है, किसी को कोई भी सजा दी जा सकती है। तो मुकम्मल ये महकूमियत का निजाम है जिस पे मोहर 27वीं तरमीम ने लगाई है। कई हम मुकदमे कर चुके हैं इमरान खान साहब की कैद तन्हाई के हवाले से, उनको सुना ही नहीं जा रहा पिछले 6, 7, 8 महीनों से। वो पिटिशनें कहीं जाती हैं और गायब हो जाती हैं। तो ये वो दौर है जिसको हमें याद रखना है, हमें इस दौर का इनकार करना है, हमें इस दौर के खिलाफ खड़े होना है। Thank you very much, Salman Saab. So, Esther Saab, if I could now come to you, is there anything, in your opinion, that the judiciary could have done differently to avoid the enactment of the 27th Amendment? I have the benefit of all the views that have gone before me, and I'd just like to point out that there are 4 speakers who have stated very clearly that what has happened through the 26th and 27th Amendment was terrible in political terms, that it has hamstrung the independence of the judiciary. And then you have had one speaker who has said, well, in political terms, the judiciary was playing politics, played with fire, played it badly, and deserved what it got when it got shot in the neck. And my question to you is, I think this entire debate, this focus, this mode of analysis is misconceived. The primary purpose of a judiciary is not to resolve political questions. Your judiciary, your Supreme Court, is not going to save this country. The job of a justice system, not judiciary, justice system, is to make sure that the ordinary person gets justice when they go to a court of law or to any other regulatory body. And from that perspective, our justice system is hopelessly broken. It was broken 30 years ago when I started practice. It was broken 20 years ago when Iftikhar Chaudhry showed up. And it has been continuously broken all the way through. Your fixing the independence of the judiciary is not going to fix that problem. Can we look at that instead? That is what I'd like to point out. We need to focus on that issue. So, when we talk about what the judiciary could have done, and this is a question that I've debated with my learned friend Asad Rahim, I said, name one substantive change over the past 20 years, let's say roughly since
Iftikhar Chaudhary phase 1? And the answer is zip, zilch, zero, nada. Ek cheez badli ho. Nothing has changed in the ordinary man's ordinary experience of the law or the courts, except that they have become more crowded, more inefficient. I don't have a judiciary to solve my political problems. There is a very famous quote from Justice Judge Learned Hand that liberty lives in the hearts of men. When it dies there, no court, no law can save it. So you have political problems, go fix them politically. Let the judiciary start by doing its job. If it doesn't do its basic function, now I use the word justice system, right? The judiciary enforces laws. What happened, unfortunately, 20 years ago was when you had the judicial revolution, you had this conception that the judiciary controlled everything. We will tell you to make laws, we will tell you what to do, we will tell you how to do things. And that's unfair on the justice system. It is a burden, simply put, that no judge, no matter how brilliant, and some of them have been, if I may say so, less than brilliant, can discharge. But you get this situation where you are expecting your judges to give you miracles, and they feel obliged to perform acts of justice. So there is a very famous essay by George Orwell about shooting an elephant, where, as a British soldier or as an officer of the colonizers, he has to go through and shoot the elephant because that's what is expected of him. And unfortunately, this is what became expected of our judges. Above all, the Chief Justices, that they were expected to go out and perform sort of these public interest miracles. What is the system? Which system got fixed? Aap civil court jaate hain, do you go there for justice? No. You don't find it. Does the criminal justice system work? No. The way in which people get bails, has that been fixed? No. None of that got fixed. And the reason it matters is because ultimately the judiciary has a seat at the table because it is in charge of a particular function to provide justice to people. It has said we are responsible. Once it does that job well, then it can spill over into other areas and say, we can give you political advice. What you're doing here is wrong. This is the way we should appoint ourselves. But in order to have that credibility, you need to first provide, भाई जो आपका अपना काम है वो कर लें, उसके बाद दूसरों का काम करें. One last point. Nuzadeh asked Salman, well, what happens? Well, will this 27th Amendment be repealed? Let's assume tomorrow there is a PTI government with 100% seats. They repeal everything, but where is the vision as to how things will change? It's not just going to be status quo ante. That situation which existed earlier, in my submission, was unstable and unsustainable. You need to go into it and look into this issue. How are you going to reform the justice system? Maybe you need to have better arbitration laws. Maybe you need to have commercial courts. Maybe you need to have more ADR. But ये कौन करेगा? अगर तो जज साहिबान कह रहे हैं कि ये हमारी जिम्मेदारी है तो फिर जिम्मेदारी पूरी करें. पिछले 20 साल में तो किया नहीं. और अगर सियासी जमातें कह रही हैं कि जी ये हम बदल देंगे तो फिर क्या होगा? It's not like कि 4 साल पहले we were living in some legal paradise. That wasn't true. So I'd like to hear, or not at this moment, but I hope that our political parties can also come up with some version of legal reform. The judiciary is not for political theater only. Sometimes, yes. That's a very small part. Thank you. Thank you very much, Faisal Saab. Reema, I'd like to go to you now for the next question. What are the general human rights implications of Pakistan's current landscape, and where do we go from here? Thank you. Very provocative speeches by Faisal Sahab as well as Irfan Sahab. So if I can just take a minute to address what they've said. I agree with them to a large extent. बिल्कुल दुरुस्त बात है कि अदलिया को सियासत नहीं करनी चाहिए. ये भी बिल्कुल दुरुस्त है कि we burdened our Supreme Court with too much.
26th अमेंडमेंट जब पास हुई तो मेरा ख्याल है 30 से ज़्यादा पिटिशंस थी जो सुप्रीम कोर्ट में ही गई कि आप बेसिक स्ट्रक्चर को इस्तेमाल करके इन्हें स्ट्राइक डाउन कर दें. समहाउ और द अदर हमारी इमेजिनेशन सुप्रीम कोर्ट या जजेस से बाहर नहीं जाती कि वही हमारे सब मसाइल जो हैं वो हल करेंगे. लेकिन मेरी गुजारिश ये है कि हमारा जो सिस्टम है उसमें चेक्स एंड बैलेंसेस की हमें ज़रूरत है या नहीं है, क्योंकि जिस तरह का हमारा कॉन्स्टिट्यूशनल निज़ाम है उसमें जस्टिस सिस्टम का जो फैसल साहब ने बात की वो भी रोल है, लेकिन अकाउंटेबिलिटी पार्लियामान और एग्जीक्यूटिव वो भी सुप्रीम कोर्ट का और अब कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट का रोल है. ये आइन में लिखा है. तो क्या हम चाहते हैं कि हम ये रोल अदालत से ले लें? हमें इसकी नहीं ज़रूरत, क्योंकि अगर ये रोल है तो फंडामेंटल राइट्स प्रोटेक्शन और पॉलिटिक्स इसमें अक्सर लाइंस ब्लर हो जाती हैं. सलमान साहब ने मिलिट्री कोर्ट्स का एग्जाम्पल दिया. अब मिलिट्री कोर्ट्स, क्या ये एक पॉलिटिकल इशू है कि फौजी अदालतों में 9 मई के केसेस चलेंगे, या ये ह्यूमन राइट्स इशू है कि किसी को भी फेयर ट्रायल का हक मिलना चाहिए और उसको आप महरूम नहीं कर सकते कि फौजी अफसरान फैसला करेंगे कि उन्हें 14 साल 10 साल की सज़ाएं होंगी? क्या ये ह्यूमन राइट्स इशू है जो सुप्रीम कोर्ट को देखना चाहिए था फ्रॉम अ ह्यूमन राइट्स लेंस जिसमें फेयर ट्रायल आता है? अभी ईमान मज़ारी के केस की बात हुई, क्या वो पॉलिटिकल इशू है क्योंकि उन्होंने जो पावर्स हैं आजकल की उन्हें ललकारा, या ये ह्यूमन राइट्स इशू है क्योंकि जो वो काम कर रही हैं वो इंसानी हकूक़ के ऊपर है, वो भी फेयर ट्रायल डिज़र्व करती हैं, डिसेंट डिज़र्व करती हैं, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन डिज़र्व करती हैं? तो अगर हमने ये लाइन ड्रॉ करनी है कि अदालतें पॉलिटिकल इश्यूज़ ना लें तो फंडामेंटल राइट्स इश्यूज़ जो हैं वो कहाँ आते हैं? क्योंकि मुझे ये खौफ है कि क्योंकि हम डस चुके हैं एक एक्टिविस्ट जुडिशरी से, वे गिविंग अप ऑन द आइडिया, और हम अब कोर्ट से वो एक्सपेक्टेशंस भी नहीं रख सकते जो हर मुआशरे में लोग अपनी अदालतों से रखते हैं. आप भारत में देख लें, क्या हम यही बात करेंगे कि भारत की सुप्रीम कोर्ट को, क्योंकि वहाँ पे बहुत एक राइट विंग एंटी मुस्लिम हुकूमत है, तो वो मुसलमानों के केसेस ना सुने? या वहाँ पे जो उनकी हुकूमत को ललकारते हैं, आप देखें वहाँ पे भी लोग हैं जो यही कहते हैं सुप्रीम कोर्ट पॉलिटिकल केसेस ना सुने. तो इस तरह तो फिर हम देखेंगे कि अदालत का कोई रोल रहेगा ही नहीं, और अकाउंटेबिलिटी है उसके फोरम्स कम से कमतर ही होते चले जाएंगे. सो इट्स फॉर मी इट्स नॉट इम्पॉर्टेंट कि जजेस ने क्या किया. फॉर मी व्हाट इज़ इम्पॉर्टेंट इज़ कि आप इंस्टीट्यूशंस किस तरह की बना रहे हैं, आपका अभी जो सिस्टम चल रहा है उस पर चेक्स एंड बैलेंसेस कहाँ से आएंगे. सो इट्स नॉट अबाउट जजेस, इट इज़ अबाउट द इंस्टीट्यूशन, इट्स अबाउट द ओवरऑल सिस्टम जो हम बना रहे हैं, जिसमें मेरा सवाल होगा कि फिर अकाउंटेबिलिटी और चेक्स एंड बैलेंसेस कहाँ से आएंगे. दूसरी बात जो मैं करना चाहूँगी, और ये थोड़ी दुनिया को देखना चाहिए हमें, पाकिस्तान वो वाहिद मुल्क नहीं है जहाँ इस तरह की अमेंडमेंट्स आ रही हैं. दुनिया भर में एक अथॉरिटेरियन ड्रिफ्ट है, डेमोक्रेटिक बैकस्लाइडिंग है. अमेरिका में कॉन्स्टिट्यूशनल स्कॉलर्स अब ये बात करते हैं कि हमें खौफ है कि प्रेसिडेंट ट्रंप सुप्रीम कोर्ट के फैसले अगर ना माने तो वहाँ पे सुप्रीम कोर्ट क्या करेगी. सो दिस इज़ समथिंग जुडिशरीज अराउंड द वर्ल्ड आर स्ट्रगलिंग विद. और मैं एटलीस्ट ये चाहूँगी कि एक्नॉलेजिंग दैट हमें पाकिस्तान में जो भी हमारा इस वक्त सिस्टम है इसको विथ कंसर्न देखना है और सोचना है कि हम भी कहीं उसी तरह जमहूरी वैल्यूज़ जो हैं उनको बिल्कुल ही हर चीज़ को अगर हम सिक्योरिटी पैराडाइम में देखेंगे कि दुनिया में क्या हो रहा है, क्या चेंजिंग अलायंसेस हैं, पाकिस्तान ने अपने बॉर्डर्स सिक्योर रखने हैं, स्टेबिलिटी हमारा वाहिद मकसद है, तो हम बहुत कुछ खो बैठेंगे. हम हमारी आज़ादी, हम जमहूरियत, बहुत सी वो चीज़ें जो मेरा ख्याल है शुड बी डेयर टू अस, लिबरल वैल्यूज़. अब सबसे बड़ी गाली इस मुल्क में है ये तो लिबरल है, इसकी तो लिबरल वैल्यूज़ हैं. क्या हम लोग ये सब जो गेन्स हैं, जो इंडिविजुअल फ्रीडम्स के हैं, क्या शुड वी गिव देम अप क्योंकि हमारे एक्टिविस्ट जजेस थे जिनसे हमें गिला है? और क्या हम अब इस सिस्टम में जो हैं, क्या इस तरह की पॉलिटिक्स हमारे लिए ठीक है कि कोर्ट्स खामोश बैठी रहे चाहे कुछ भी होता रहे सोसाइटी में? दिस इज़ अ क्वेश्चन दैट इज़ नॉट सो ईजी कि आप कहें जजेस अपना काम करें. जजेस का काम मेरी नज़र में जस्टिस सिस्टम इम्प्रूव करना है, लेकिन अगर 27th अमेंडमेंट ने जस्टिस सिस्टम इम्प्रूव नहीं किया, कहते तो वो थे हम चेंजेस लाएंगे, पीनल कोड में चेंजेस लाएंगे, प्रोसीजर में चेंजेस लाएंगे. उन्होंने आईनी अदालत बनाई, उन्होंने सुपीरियर कोर्ट के जो जजेस हैं उनकी अपॉइंटमेंट्स का तरीकाकार बदला, तो ऑब्वियसली हमें उस पर बात करनी है कि जो वजह बता रहे हैं और जो सोल्यूशन दे रहे हैं दे आर इनकंसिस्टेंट.
دے کانٹرڈکٹری ان فیکٹ. اور آخری بات میرا خیال ہے اور میری نظر میں یہ بہت ضروری ہے کہ اوور آل ہم سب جو ہے جس سوسائٹی میں جس سسٹم میں اس وقت رہ رہے ہیں اس میں وی ہیو ٹو فائنڈ ادر ویز آف ریزسٹنس. اس میں عدالتیں ایک ہو سکتی ہیں فورم جس میں ہم جا سکتے ہیں, بیکاز ایونچولی عدالت دنیا بھر میں ایک ایسا فورم ہے جہاں آپ ہیومن رائٹس گارنٹیز کے لیے پروٹیکشن کے لیے جاتے ہو. اگر ہم یہ سوچ لیں گے کہ نہیں ہم نے اوور آل عدالتوں کا کوئی رول ہی نہیں رہے گا تو پھر ویل بی لوزنگ آؤٹ. مجھے یاد آتا ہے, اینڈ آئی ول اینڈ ہیئر, کہ جب میں نے مشرف کا مارشل لاء لگا تو لوگوں نے آرٹیکلز لکھے کہ یہ جو پولیٹیکل پارٹیز ہیں یہ تو فیوڈل ہیں, یہ تو فیملی رن جو ہیں ڈائنسٹیز ہیں, انہوں نے تو کوئی کام نہیں کیا, ہمیں غریب کر دیا, ہمارا سارا پیسہ کھا گئے, ہمارے ٹیکسز کھا گئے, اس لیے ملٹری رول جو ہے اس کی ہمیں ضرورت ہے. شوڈ وی گو ڈاؤن دا سیم روٹ کہ ہم جب بات کرتے ہیں عدالتی نظام میں بہت مسائل تھے, ججز نے کیا کچھ نہیں کیا, لیکن ڈز دیٹ مین وی گو دیٹ روٹ کہ اب ہمیں عدلیہ کی ضرورت ہی نہیں ہے اس رول کی؟ دس از واٹ وی شوڈ, آئی تھنک, میری نظر میں اس سے ہمیں دور رہنا چاہیے. لیٹس ناٹ تھرو دا بیبی آؤٹ ود دا باتھ واٹر. جوڈیشری کا ایک رول ہونا چاہیے, وہ رول ضروری ہے. جوڈیشری نے بہت مظالم کیے, بہت سی ہماری, اور لیٹس ناؤ کال آؤٹ دا ایلیفنٹ ان دا روم, جوڈیشری نے خود بھی کیا, لیکن کس کے کہنے پہ کیا؟ اور وہ جو طاقت ہے وہ اس وقت کہاں ہے؟ ایسا کیوں ہے کہ جوڈیشری پہ اب وہ سارا الزام صرف جوڈیشری جو ہے اس کے کانسیکوینسز فیس کرتی ہے, لیکن اس وقت جو وہ ایک طاقت ہے, وہ ایک قوت ہے جس کی بی ٹیم بنی ہوئی تھی جوڈیشری, ہم انہی کے گن گا رہے ہیں. کیا اب سیکیورٹی اسٹیبلٹی ہمارے لیے اتنی ضروری ہے کہ ہم جوڈیشری کو اسکیپ گوٹ بنا کے ختم کر دیں گے, لیکن اس طاقت کو اب ہم ورشپ کریں گے؟ یہ میرا خیال ہے زیادتی ہے. سو جب ہم ہمارے ماضی کو بھی دیکھیں, لیٹس لک ایٹ اٹ فیئرلی, اینڈ آگے جب ہم نے بڑھنا ہے تو اس میں بھی یہ دیکھیں کہ جس نظام کی طرف ہم جا رہے ہیں اس میں کیا کچھ چیکس, کچھ اکاؤنٹیبلٹی ہے. کیونکہ 27th امینڈمنٹ میں ایک اور چیز بھی ہوئی تھی, ایک فیلڈ مارشل کی پوزیشن کو آپ نے لائف ٹائم امیونٹی بھی دی تھی. اس کا کیا مطلب ہے؟ آپ نے ایک اور پوزیشن بھی بنائی اور آپ نے کہا اس کے جو اختیارات ہیں وہ ٹائم ٹو ٹائم بڑھتے چلے جائیں گے اور اس میں بھی ایبسلیوٹ امیونٹی ہوگی. سو ان دونوں کو ساتھ دیکھیے کہ ہمارے ماضی میں دونوں نے مل کے, عدالتوں نے اور اس قوت پہ کام کیا. عدالتوں کو ہم نے, کیونکہ وہاں سے آوازیں اٹھ رہی تھی, وہ کنٹرول نہیں ہو رہی تھی, اس کو تھوڑا خاموش کیا, لیکن اس قوت کو مزید مضبوط کر دیا. تو ماضی کو فیئرلی دیکھنا چاہیے. اینڈ آئی ایم سوری آئی اسپوک ٹو مچ, سو آئی ول اینڈ ہیئر. تھینک یو. Thank you so much, Reema, for that extremely incisive analysis. For the final question, I'll come back to you, Asad, and then we'll open it up for a Q&A. I know that you have a different view of the judicial branch than Faisal Saab, so would you like to add anything? Yes. مختصراً میرے خیال سے یہ عرفان صاحب کی صاحب گوئی تھی کہ انہوں نے کہا کہ بھائی مکافات عمل ہے اور ان کو حدود میں لانا ضروری تھا. تو when Faisal Saab, and these are my seniors at the bar, and they give a much dumber advocate the liberty to say these things. جب وہ کہتے ہیں کہ بھائی کورٹس آف لا ہوتے ہیں یا کورٹس آف جسٹس نہیں ہوتے, مجھے اس ڈسٹنکشن کی کبھی سمجھ نہیں آئی. کورٹس آف لا ہیں, کورٹس آف جسٹس نہیں ہیں. جج جو ہیں وہ بین کاؤنٹرز ہیں, وہ اسی طرح اکاؤنٹنٹس کی طرح ان کو دیکھنا چاہیے کہ یہ کیا چیز ہے, ان کا نتیجہ انصاف نہیں ہونا چاہیے. تو فرینکلی اسپیکنگ, اگر آپ جس فیصلے سے ہم انحراف کرنا شروع ہو گئے کانسٹیٹیوشنل پاتھ سے, کوئی بھی یہاں تمیز الدین فیصلہ اٹھا لے, آئی کین assure you there is much to be said کہ it is correct in the law. کیا کہ گورنر جنرل غلام محمد صاحب اسمبلی کی تحلیل کر سکتے ہیں کیونکہ سندھ ہائی کورٹ کے پاس یہ اختیار ہی نہیں ہے ان کو نہ کرنے کا. اینڈ جسٹس منیر صاحب ہیز ریٹن اے بیوٹیفل ججمنٹ. لیکن کیا کوئی ایک شخص ہے یہاں جو کہے گا کہ جو نتیجہ تھا وہ منصفانہ تھا, کہ وہ جو نتیجہ تھا وہ بے تحاشا ڈسٹرکٹیو نہیں تھا؟ تو آپ سے جو امید ہے, آپ سے جو توقع ہے, وہ انصاف ہی کی ہے. اور جب ہم اس عمل پہ آتے ہیں جس کے ہم نے پھر نتائج دیکھے کہ اب ان کو آپ ان حدود میں لائیں, وہ کیا ہیں؟ جس طرح معز جعفری صاحب نے بالکل درست فرمایا,
It is totally shifting the goalposts to say this is about efficiency, yeah, this is about accountability. इफ्तिखार चौधरी साहब ने रिकोडिक का फैसला दिया था, कोई तरमीम नहीं आई. उन्होंने कारके का फैसला दिया था, कोई तरमीम नहीं आई. ये बहुत बड़े जुडिशियल एक्टिविज्म वाले रिजल्ट्स थे जिसका आगे से कोई उस तरह का एग्जीक्यूटिव पुशबैक नहीं आया. तो उस वक्त और इस वक्त में क्या फर्क है? मखसूस नशिस्तों का फैसला था, दुरुस्त था. जो पार्टी जीती है उसको वो मखसूस नशिस्तें मिलनी चाहिए. 90 दिन का फैसला दुरुस्त था. अच्छा, 90 दिन के फैसले के इख्तिलाफी नोट्स उठा लें. बहुत लोग इधर बैठे होंगे या बाहर बैठे होंगे जो कहेंगे ब्यूटिफुल जजमेंट्स, करेक्ट इन द लॉ. एक शख्स कह रहे हैं जी हाई कोर्ट में चीज पेंडिंग है, रहने दें. असेंबली की तहलील नहीं होनी चाहिए, रहने दें. जज साहिबान ने सुओ मोटो क्यों लिया, नहीं होना चाहिए. इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान कह रही है कि जी हमारे जो फाइनेंशियल रिसोर्सेज हैं वो ही पूरे नहीं हैं. बाद में पता चला कि राउंडिंग ऑफ एरर के करीब आप इंतखाबात करा सकते हैं. राउंडिंग ऑफ एरर. वी आर बैक टू बीन काउंटर्स एंड जजेस बीइंग मेड टू टेल अस कि जी ये लॉ है, मैं इस गली के जरिए, इस सब क्लॉज के जरिए इंसाफ को प्रीएम्प्ट कर सकता हूं. तो बुनियादी बात ये, इससे हट के जब हम बात करते हैं कि जी एग्जीक्यूटिव के साथ गलत हुआ, इस तरह नहीं होना चाहिए था, तो 40, 50, 60 की दहाई से भी हम यही सुनते आ रहे हैं. उसका रीमा साहिबा ने भी हवाला दिया था कि जी वज़रा आज़म भी बेतहाशा काहिल हैं, नाअहल हैं, गलत हैं. आप यही थियरी जब अदलिया पे इस वक्त लगाते हैं तो ऐसा लगता है कि उसके पीछे कोई नेक नियति नहीं है. कुछ हालात व वाक़यात हैं जिसमें आप एक इलेक्टोरल सिस्टम को, एक इलेक्टोरल आउटकम को आप परपेचुएट करना चाह रहे हैं. उसके साथ जो तमाम फैसले जुड़े हुए थे उनका भी अब सब ने हवाला दे दिया है. तो यू डोंट थ्रो द बेबी आउट विद द बैथ वाटर. जितने भी फैसलों की रोशनी में आपने ये तरामी पास किए हैं दुरुस्त थे, कानून के मुताबिक थे और उससे ज्यादा इंसाफ करने का इरादा था. That's all. Thank you very much. I know Faisal Saab would like the opportunity to respond to that. I'm accused, I think, of having made a plea for judges to be reduced to bean counters, and I'd like to say not guilty. I wasn't making a normative statement. I was providing an analytical view. I'm saying कि जो आपके साथ हुआ, जो जुडिशरी के साथ हुआ, वो इस वजह से हुआ. सही हुआ, गलत हुआ, जो उन्होंने रीजंस दी. असद ने कहा कि जी ये 2% है, जो कुछ भी है. But actually why it happened is because the judiciary lacked that legitimacy which it thought it had. और अगर आपका ये एक, you have a vision, these two, very fine lawyers have a vision of what the judiciary should be. लेकिन, and if I, forgive me if I butcher this line, but विसाल है यार फकत आरज़ू की बात थी. आपको अगर ऐसी जुडिशरी चाहिए तो पहले एक ऐसा जस्टिस सिस्टम बनाए जिसमें आपके पास इख्तियार हो कि आप किसी को कह सके कि ये भी साथ कर लें. You lack that foundation right now. And I'll say one last thing. There is a famous quote by Thoreau which says that if you have built your castles in the air, then that is as it should be. But now put foundations under them. All I'm asking for as a practicing lawyer is, can we please build those foundations and then we can play around with these political questions. Thank you. Thank you very much, Faisal Saab, and thank you to the entire panel for an incredibly insightful and incisive discussion about the amendment. We'll now open it up to questions and we'll take 3 at a time. So whoever, if somebody could please take the mic to the audience members, we will start with, if you could raise your hands, then we can just, if we'll start with the one here. Assalamu alaikum. I'm here. Right side. अस्सलाम वालेकुम जी, बहुत शुक्रिया. पैनल ने बहुत ही अच्छी तरह इसको वाज़ेह कर दिया. मैं सिर्फ एक आवाज़ चंद जो है ना, एक पूरा जो हम इसको सोचते हैं वो ये है कि आए दिन आइन शिकनी करने वाले आए रोज़ आइन बदलते अच्छे नहीं लगते.
میں لکھتا ہوں. بس یہی میرے خیال سے اس پر پینل اپنا کوئی اشارہ دے دے. اللہ تعالیٰ ہم سب کے لیے بہتری کرے. جو کچھ ہو رہا ہے اللہ کرے کہ سب اس میں آگے چل کر اپنا کنٹریبیوشن کریں. اور یہ ایک چمن ہے جو سب کا ہے. تو کیوں ہم یہ بھول جاتے ہیں کہ باقی جو ابھی بات کی گئی ہے کہ بھائی اس کو ہٹاؤ تو اس کو لگا لو, اس کو ہٹاؤ تو اس کو. میرا چمن ہے, آپ کا چمن ہے, سب کا چمن ہے. آئیے لے کے چلیے, سب جڑیے اور اس کو لے کے چلیے, ایک اس کو گلدستہ بنائیے. بہت شکریہ. Thank you. So we'll take 2 more if anybody else has questions. Here, please. One here, please. آپ سب لوگوں نے باتیں کی کہ جوڈیشری کو انڈیپینڈنٹ ہونا چاہیے, جو کہ کتاب کی حد تک بہت اچھی بات ہے, باتوں کی حد تک بہت اچھی بات ہے. ایگزیکٹو کو اپنا رول اچھا پلے کرنا چاہیے, اداروں کو اپنے آئینی حدود میں رہنا چاہیے, لیکن ایسا کرتا کوئی نہیں. ادارے باہر آتے ہیں, جوڈیشری اوور اسٹیپ کرتی ہے. تو اب ہمارے پاس 2 ایولز ہیں. ایک ایول یہ امینڈمنٹ ہے اور ایک ایول ہمارے پاس جوڈیشل ایکٹیویزم ہے. تو کیا ہمارے پاس لیسر ایول یہ امینڈمنٹ نہیں جس کے ساتھ پولیٹیکل سٹیبلٹی آئے گی اور پولیٹیکل پروسیس چور ہوگا؟ Thank you. We'll take one more. اچھا ہیلو, مائک میرے پاس ہے اس وقت. Am I audible? Yes, you are. یہاں پہ 1973 سے لے کے آج تک تقریباً پاکستان کے کانسٹیٹیوشن میں 27 امینڈمنٹس آ چکے ہیں, اور اس میں ایک بھی جو ترامیم ہیں وہ کوئی عوامی مفاد میں نہیں ہے. سب یا تو ذاتی مفاد میں ہیں یا تو سیاسی مفاد میں ہیں. اور پاکستان کی جو عدلیہ ہے اس کے اندر کانسٹیٹیوشن یا جو بھی تبدیلی ہو, یہ سیاسی جتنے بھی یہاں بیٹھے ہوئے دے بیٹر نو کہ کون ان کے اوپر رول کرتے, کس ترامیم لائی جاتی ہے. تو سوال یہ ہے کہ یہ ذاتی مفاد سے نکل کے عوامی کب ترامیم لے کے آئیں گے؟ Thank you very much. We'll give the panel the opportunity to respond now. دیکھیں, جو سوالات آ رہے ہیں ان میں ایک خواہش کا عنصر ہے کہ عوام کی فلاح کی بات ہو ملک میں. دیکھیں, عوام کی فلاح کی بات تب ہوتی ہے جب عوام کی آواز کو سنا جائے. عوام کی آواز کو کیسے سنا جاتا ہے؟ الیکشن اس کا ایک بڑا ذریعہ ہے, یا یہ ہے کہ نظام کے اندر جو آئین کے اندر اقدار ہیں, جو انسان پرور اقدار ہیں, جو غریب پرور اقدار ہیں, ان کے حوالے سے فیصلے ہوں اور ایسی عدلیہ ہو جو اقدار کو لے کر چلے. یاد رکھیں, آئین کا ایک بڑا مقصد جو آئین میں بنیادی حقوق کا چیپٹر ہے, اگر کیا ہے ہمارے بنیادی حقوق جو آئین میں لکھے گئے ہیں, رائٹ ٹو لائف آرٹیکل 9, زندگی کا حق. اس کے حوالے سے عدالت نے یہ کہا کہ زندگی کا مطلب صرف ایک حیوانی زندگی نہیں ہے کہ آپ کو چارہ مل رہا ہے اور آپ زندہ ہیں. زندگی کا مطلب ہے ایک بامانی زندگی, ایک ایسی زندگی جس میں آپ کی بھرپور نشو و نما ہو. تو ریاست کا یہ فرض ہے کہ وہ آپ کو ایسی زندگی مہیا کرنے میں مددگار ہو جو ایک پھلتی پھولتی زندگی ہے. تو لفظ تو صرف ہے رائٹ ٹو لائف, لیکن تشریح ہے یہ اس کی جو عدالتوں نے کی اور کہا کہ لائف کے اندر بہت کچھ شامل ہے. لائف کا مطلب صرف یہ نہیں ہے کہ آپ زندہ ہوں, آپ فاقے میں ہوں, آپ ان پڑھ ہوں, آپ کا جسم, آپ کا دماغ سٹنٹڈ ہو, یہ لائف نہیں ہے. لائف از ڈگنیفائڈ لائف. تو یہ بات کہاں سے آئی؟ یہ انٹرپریٹیشن کے ذریعے آئی. تو آئین میں جو بنیادی حقوق دیے گئے ہوتے ہیں ان کا بڑا مقصد یہ ہوتا ہے کہ جو سو کالڈ سپریمیسی آف پارلیمنٹ ہے اس کو روکا جائے. The fundamental rights chapter is a counter majoritarian restraint within the constitution. ہم یہ کہتے ہیں کہ کسی پارلیمنٹ کو یہ حق حاصل نہیں ہے کہ وہ عوام سے, ریاست کے شہریوں سے ان کے بنیادی حقوق چھین لے صرف اس بنیاد پہ کہ آج کسی کو اکثریت حاصل ہے پارلیمان میں. ہمارے یہاں تو خیر اکثریت مصنوعی ہوتی ہے, الیکشن کبھی بھی شفاف نہیں ہوتا, لیکن اگر شفاف الیکشن کے نتیجے میں بھی پارلیمان میں کسی کو اکثریت حاصل ہو جائے کسی جماعت کو, تو وہ بنیادی حقوق نہیں چھین سکتی. یہ ایک قدغن ہے پارلیمان پہ, اور اس قدغن کو کون نافذ کرتا ہے؟ وہ عدلیہ ہے, اور کوئی ادارہ نہیں ہے جو کہہ سکے کہ بنیادی حقوق کا اب سے تجاوز ہو رہا ہے, بنیادی حقوق چھینے جا رہے ہیں. تو یہ ایک بڑا مقصد ہے جو فیصل صاحب نے بات کی, اور جس کے حوالے سے اسد نے کہا کہ عدلیہ کا کام بین کاؤنٹنگ نہیں ہے. لیکن بین کاؤنٹنگ بالکل نہیں ہے, اور یہ تمام جو حقوق ہیں وہ زندگی کا حق ہو, وہ اظہار کا حق ہو. ہمارا آئین کہتا ہے آرٹیکل 19 کے اظہار جو ہے اس کا ہر ایک کو حق حاصل ہے, آزادانہ اظہار کا. اب کیا چیز ہے اظہار؟
हमारा आर्टिकल 17 कहता है कि राइट टू एसोसिएट हर एक का बुनियादी हक है, इकट्ठे मिल के काम करना, मिल के आवाज उठाना, मिल के चलना। ये तमाम ऐसी चीजें हैं जो एक सतह पे सियासी हैं। देखिए, सियासत कोई बुरी चीज नहीं है, सियासत इन्हीं हुकूक को हासिल करने की जद्दोजहद का नाम है। सियासत उस चीज का नाम है कि जो आपने आइन में लिख दी, ये बड़ी बड़ी बातें, राइट टू लाइफ, राइट टू डिग्निटी, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, राइट टू एसोसिएट, राइट टू फ्री मूवमेंट, आर्टिकल 15, इन तमाम चीजों को आपने अपनी जिंदगियों में हासिल कैसे करना है, कौन सी वो कानून साजी होगी और कौन सा वो रिस्ट्रेंट होगा, वो बंदिश होगी पार्लियामान पे कि वो आपसे ये हुकूक ना छीन सके। तो इन सब चीजों को तय करने का जो इदारा है, जो वाहिद इदारा है, वो अदलिया ही है। अगर अदलिया पे कोई और ताकत काबिज हो जाती है, हावी हो जाती है, तो फिर वो ताकत फैसला करती है कि आपकी कौन सी ट्वीट जो है उस पे आपको 10 साल सजा होगी, कौन से नारे पे आप धर लिए जाओगे, किस पार्टी को वोट अगर पड़ेगा तो वोट गिना जाएगा। तो इसलिए ये जो हम तफरीक करते हैं पॉलिटिक्स और आम जिंदगी या आम राइट्स के दरमियान, ये मसनूई तफरीक है। Political rights are human rights. They are basic rights. They are our most fundamental rights. Thank you very much. We'll take 3 more questions and then we'll wrap up. अस्सलाम वालेकुम असद भाई, आपने तो शुरू में मेरी लाइन ही चुरा ली कि पिछले साल 26 के लिए आए थे, आज 27, नेक्स्ट 28। तो मैं क्विकली अपना क्वेश्चन पुट ऑन करूंगा कि आप एज अ फेयरली यंग लॉयर, कॉन्स्टिट्यूशन लॉयर भी हैं, अंडर द लाइट ऑफ 27 अमेंडमेंट आप कैसे देखते हैं जो यंग लोग अभी लॉ कर रहे हैं? मैं यूसीएल में पढ़ता हूँ, आपको पता ही होगा, मैं इकोनॉमिक्स का स्टूडेंट हूँ, 3 बच्चे इकोनॉमिक्स पढ़ रहे हैं तो 15 लॉ कर रहे हैं। मुझे ये समझ नहीं आती इनको कौन मोटिवेट कर रहा है कि लॉ करना है, ये समझा दें। और मतलब 27 अमेंडमेंट की लाइट के अंदर क्या फ्यूचर है यंग लोगों का जो लॉ कर रहे हैं? Okay, so unfortunately we won't be able to take any more questions, so we'll address this one and then we have to wrap up, unfortunately. So if anyone would like to answer this. वाह वाह। जी, आपका नाम क्या था? उमर फारूक साहब, आपने डटे रहना है। आपने बेतहाशा एहतराम के साथ, एंड प्रेजेंट कंपनी एक्सेप्टेड, हु ऑलवेज encourage the young, Raja Saab, Irfan Saab and Faisal Saab in my case, although Moiz and Rima considered, I'm still the junior most on the panel. कहने का ये मकसद है कि there is a strange sort of boomer set of ideas here कि कुछ भी नहीं रखा हुआ, तबाही हो गई है, मायूसी का आलम छा चुका है, बच्चे यहाँ से फरार हो जाओ, कुछ भी नहीं है यहाँ। To which my counter question usually is, sir, आप क्या कर रहे हैं यहाँ? Why are you still here? So you're here for a reason. तो अगर आप नहीं आएंगे वकालत में और अपने इकोनॉमिक्स वाले जो बहन भाई हैं उनसे आप आगे नहीं बढ़ेंगे, कानून के दायरे में, प्रैक्टिस में नहीं आएंगे, तो वी विल सी मोर ऑफ द सेम। ये आहिस्ता आहिस्ता से चीज़ें तब्दील होती हैं। जब इस तरह का सिस्टम आ जाता है वो सस्टेनेबल कभी नहीं होता। तो वी आर लुकिंग टुवर्ड्स पीपल लाइक यू टू बी द चेंज। वी आर नॉट गोइंग टू गेट इट विद ग्रेट डिफरेंस फ्रॉम द एग्जिस्टिंग सिस्टम एंड फ्रॉम पीपल हु आर राइट नाउ रनिंग सिस्टम्स। वो जो नताइज हैं वो आपने देख लिए हैं। तो मैं सिर्फ ये कहूँगा, इस मुल्क को भी वकीलों ने बनाया। राजा साहब ने सॉल्ट मार्च का हवाला तो दिया, लेकिन चाहे जिन्ना साहब हों, लियाकत अली खान साहब हों, निश्तर साहब हों, मुस्लिम लीग का जो सारी जो फ्रंट लाइन थी उनका कानून से ताल्लुक था। दिस कंट्री वाज अचीव्ड थ्रू अ कॉन्स्टिट्यूशनल स्ट्रगल. It remains a constitutional struggle. It will likely be a constitutional struggle when you and I are dead and gone. तो ये आप बस एक अहद कर लें, इस चीज़ को आपने आगे बढ़ाना है। आपसे ये उम्मीदें जुड़ी हुई हैं, and we're looking towards you to make this stuff work. Thank you. और अगर कोई कहे कि जाना है, आपने उनकी बात नहीं सुननी. You have to stay right here. Thank you very much, everyone.